नमस्कार। सिंधु सागर भारत में अवांजी दिल्ली आजियां दिल्ली स्वागत। अॼु असां तव्हांखे ॿुधाए रहिया आहियूं सिंध जे कुझु इतिहास जे बारे में ऐं सिंधी नाटक जे इतिहास जे बारे में। गुज़िरियल 7 अक्टूबर ते संस्कार भारती अजय मेरू इकाई हिकु आयोजन कयो हो सतगुरु इंटरनेशनल स्कूल जे ऑडिटोरियम में। आयोजन हो महाराजा दाहिर ते। महाराजा दाहिर सिंध जो अंतिम हिंदू सम्राट, उन केतिरी लड़ायूं लड़ियूं। उन ते हिकु नाटक 1936 में तत्कालीन तंहिं टाइम जो हिकु वॾो सुठो राइटर हो उदय शंकर भट्ट। उन्हें महाराजा दाहिर उर्फ़ सिंध पतन इहो हिकु नाटक लिखियो हो हिंदीअ में। ऐं उहो हिंदीअ जो नाटक तंहिं टाइम पंजाब ऐं राजस्थान में जेके केंद्रीय विद्यालय हूंदा हुआ, यानी सेंट्रल बोर्ड ऑफ एजुकेशन हो, उन जे 10वीं क्लास जे पाठ्यक्रम में शामिल हो। उन जी हिकु स्क्रिप्ट मूंखे कुझु साल पहिरीं मिली वई हुई हली कंहिं दोस्त जे घरां, ऐं मां उहा स्क्रिप्ट ॾिनी हुई मुंहिंजे दोस्त संदीप लेले खे, जेको संस्कार भारती जयपुर प्रांत जो नाट्य विधा प्रमुख आहे। ऐं उनखे अर्ज़ु कयोमांसि त हिन नाटक खे असांखे मंच ते खणी अचिणो आहे। हुन महिनत कई, उनखे 6 महीना ॿारनि खे वठी करे हिकु वर्कशॉप कयो ऐं उन वर्कशॉप में उन नाटक खे तयारु करायो। ऐं उन नाटक जा 2 शो संस्कार भारतीअ जे बैनर ते आयाम संस्था जयपुर पेश करे चुकी हुई। ऐं हुननि खे असां नींड ॾिनीसीं त इहो महाराजा दाहिर जो जेको नाटक आहे उहो अजमेर में बि अची पेश कनि। उन में 47 किरदार आहिनि ऐं 47 किरदारनि खे निभाइण वारा हुआ 24 कलाकार। ऐं उन्हनि 24 कलाकारनि 7 अक्टूबर ते महाराजा दाहिर नाटक पेश कयो। उन जा कुझु क्लिप्स, उन जूं कुझु वीडियोज़ तव्हांजे साम्हूं हिन असांजे भारत सिंधु सागर भारत जे चैनल ते पेश करे रहियो आहियां। ऐं उन सां जय हो महाराज की। तू कौन है और यहाँ क्यों आया है और आंखें फाड़ फाड़ कर क्या देख रहा है? यही कि अत्याचार के पर्वत पर स्थित सोने के सिंहासन पर राजा बैठा है और खून से सनी हुई शिला पर डाकू। बड़ा निडर मालूम होता है, बता क्यों आया है? महाराज, सरदार ने अरबियों के जहाज को लूटकर प्राप्त ये थैली आपकी सेवा में भेजी है। अरबियों का जहाज? अरबियों को फिर लूटा? भक्ति का रहस्य यही तो है कि मनुष्य दौड़कर उस पर चढ़े। अरे अरे उसकी चोंच न घिस जाती होगी। किसकी रे? ऐं उन सां गॾु ई हिकु मां तव्हांखे ख़ुशख़बरी ॿुधाईंदुसि त मां जेको सिंधी नाटक तव्हांखे पढ़ायो हो, उन में सिंधी नाटक जो इतिहास मां तव्हांखे ॿुधाइण जी कोशिशि कई हुई। त उहो सिंधी नाटक जे इतिहास जा 2 भाङा पूरा लिखिजी विया हली, माना 1880 खां वठी 2020 ताईं। त पहिरियों भाङो जेको आहे सिंधी नाटक जो तहक़ीक़ी अभ्यास, उन जो महूरत डॉक्टर कमला गोकलाणी जेका असांजी सिंधीअ जी साहित्यकार आहे, डॉक्टर प्रताप पिंजानी जेको असांजो राष्ट्रीय सिंधी भाषा विकास परिषद जो अॻूणो निर्देशक रहियो आहे, ऐं छत्तीसगढ़ विश्वविद्यालय जो अॻूणो कुलपति डॉक्टर मधुर मोहन रंगा, ऐं सतगुरु इंटरनेशनल जे डायरेक्टर श्री राजा थारवाणी, ऐं संस्कार भारती जे अखिल भारतीय संगीत विधा संयोजक श्री अरुण कुमार शर्मा उन जो महूरत कयो। उन महूरत जो ही शॉट तव्हांजे साम्हूं आहे, तव्हां ॾिसी रहिया आहियो। मां इहा ॼाण ॾियणु चाहींदुसि त हिन भाङे पहिरें में असां जेको आहे सिंधी नाटक 1880 खां जेको शुरू थिए थो पियो हली, ऐं 1947 खां 1980 ताईं जी हिकिड़ी ॼाण ॾिनी आहे। ऐं सिंध जा जेके नाटक मंडलियूं हुयूं जिन नाटक उते पेश कया आहिनि, उन्हनि नाटक मंडलियुनि जी ॼाण आहे। ऐं उन खां पोइ 1981 खां वठी 2000 ताईं सॼी डिटेल स्टडी करे हर हिकु नाटक जे किताब में कहिड़ा कहिड़ा नाटक एकांकियूं शामिल आहिनि ऐं कंहिं लिखियो आहे, उन्हनि जो जेका असीं साहित्यक परख चऊं उहा उन में शामिलु कयल आहे। हीअ असांजे नाटक जे इतिहास जो पहिरियों भाङो आहे। ऐं जल्दी ई सिंधु सागर भारत ॿिए भाङे जो बि महूरत करे तव्हां पाठकनि ऐं दर्शकनि जे हथ में ॾींदो। हीअ किताब तव्हां ऑन कॉस्ट 500 रुपया रुॻो हिन जी आहे, विथ पोस्टल चार्जिस मूंखां तव्हां घुराए सघो था पिया। तव्हांखे किताब मां जल्दी ई मोकिले ॾींदुसि, किताब पढ़ी पंहिंजा राया ॾींदा। ऐं हीअ हिन चैनल ते हिन महाराजा दाहिर जे प्रोग्राम ते तव्हां पंहिंजा कमेंट्स असांजे चैनल ते ज़रूरु ॾींदा। ऐं हिन
मां शिक्षा वठण जी कोशिशि कंदा त तंहिं टाइम में कीअं विधर्मियुनि असांखे जेको आहे परास्त करे पंहिंजनि ई माण्हुनि सां विश्वासघात करायो। अहिड़ियूं ग़लतियूं इतिहास में जेके थियूं आहिनि असीं वरी न दोहरायूं। इहो चई करे मां पंहिंजी ॻाल्हि ख़तमु थो कयां पियो। जय भारत, जय हिंद, जीए सिंध, जीअनि सिंधियत खे चङा।